हेलो फ्रेंड, मैं नीलू लोक गायिका गीत अपने यूट्यूब चैनल पे आप लोग का स्वागत करती हूँ। और मैं जा रही हूँ एक सिंदूरदान गीत गाने। आप लोग को कैसा लगेगा कमेंट बॉक्स में जरूर बताना और मेरे वीडियो को लाइक सब्सक्राइब करना। राधे राधे, जय माता जी। हथवा में सिंदूर लियले बुआ बाटी ठाड़ जी, घुंघुटा उठावा बेटी सिंदूरा बहोरी जी, घुंघुटा उठावा बेटी सिंदूरा बहोरी जी, घुंघुटा उठावा बेटी। कैसे का घुंघुटा उठाई मोरे बुआ जी, मंडप में बैठल बाटे ससुरु हमारा जी, मंडप में बैठल बाटे ससुरु हमारा जी, मंडप में बैठल बाटे। हथवा सिंदूर लियले बुआ बाटी ठाड़ जी, घुंघुटा उठावा बेटी सिंदूरा बहोरी जी, घुंघुटा उठावा बेटी सिंदूरा बहोरी जी, घुंघुटा उठावा बेटी। कैसे का घुंघुटा उठाई मोरे बुआ जी, मड़वे में बैठल बाटे भसुरु हमार जी, मड़वे में बैठल बाटे भसुरु हमार जी, मड़वे में बैठल बाटे। हथवा में सिंदूर लियले बुआ बाटी ठाड़ जी, घुंघुटा उठावा बेटी सिंदूरा बहोरी जी, घुंघुटा उठावा बेटी सिंदूरा बहोरी जी, घुंघुटा उठावा बेटी। कैसे का घुंघुटा उठाई मोरे बुआ जी, मड़वे में बैठल बाटे ससुरे का लोग जी, मड़वे में बैठल बाटे ससुरे का लोग जी, मड़वे में बैठल बाटे।